अज़ायत आयो अकर हली जेको हिते आयो साईं जे दर सवालिया हली जेको हिते आयो साईं जे दर सवालिया कमाए सो होईंदो जंहिंजी बख्यालिया संदन दर ते झलियूं झोलियूं कई महबूब बीठा आहिनि विरहाए वॾियूं ॾींदो दिलबर वरंदो कोन ख़ाली आहे आयो अकर मुला शाह बुखारी आ चिमकी मेहड़ पई अॼु सारी आहे आयो करमला शाह बुखारिया चिमके मेहड़ पई सारिया रोशन गली गली थी वई हर जाइ अली अली थी वई रोशन गली गली थी वई हर जाइ अली अली थी वई थी बेहद वई त पहाड़िया चिमके मेहड़ पई सारिया ने सैफी जमायत वारनि जो ई सैफी जमायत वारनि जो अॻवान सेजा सारनि जो पियो झूमी हारी नारी आ चिमके मेहड़ पई सारिया जैकाबाद खां जानी आयो जे अरबी घोट जो शान ॿुधायो थी रात जो की भलारी आहे थी चिमकी मेहड़ पई सारी आहे जे हक़ी हक़ जी राह रसी आहे रहमत रब जी पई त वसी आहे जंहिंजो फैज़ जो जहां में जारी आहे चिमकी मेहड़ पई सारी आहे ऐं दिलबर दीनी रंग रचायो हू जो जे मचू मचायो इन बेदीन पुठियां बारी आहे चिमकी मेहड़ पई सारी आहे साईं यासीर बहु पारनि खे सबक़ु ॾिनो जे सारनि खे हिन दिलबर दिलड़ी ठारी आहे चिमकी मेहड़ पई सारी आहे पेर सेज हणी पेर सेज सोने पातो जंहिं शान नबीअ जो जुमी गातो जंहिं वाई दीन का वारी आहे चिमकी मेहड़ पई सारी आहे जंहिंजे पंजनि ॿारनि सां प्यार जंहिंजो पंजनि ॿारनि सां प्यार ॾिसो यारनि जो साईं यार ॾिसो न दिलड़ी धुतारी आहे चिमकी मेहड़ पई सारी आहे हथ खां वठी जन्नत ने पियो सॼण साईं सभ जो थिए पियो जे हक़ जी वाट ॾेखारी आहे चिमकी मेहड़ पई सारी आहे ॾेपर महेसर सोढ़र सारा मुर्द साईं जा सभई प्यारा मोल दिलि जंहिं जियारी आहे चिमकी मेहड़ पई सारी आहे हीअ मनक़द मोहबत ॾेपर ठाही जंहिं ते थियो आहे करम इलाही कई मालिक जंहिं ते सतारी आहे चिमकी मेहड़ पई सारी आहे चिमकी मेहड़ पई सारी आहे।